त जय जोहार, राम राम जी संगवारी हो, स्वागत है अपन के फिर से मोर एक नवा ब्लॉग के वीडियो में। देख सकत हो संगवारी हो, तो आज मैं आप मन ला दिखाना चाहत हूँ जो है भोजली जो है बोए के चालू हो गिस हे संगवारी हो। हमर घर में भी जो है भोजली हमन बो डारे हन। त संगवारी हो देख सकत हा, आज जो है पहली दिन है भोजली के, और जो है भोजली अभी जस्ट बोए हन, लेकिन मैं आप मन ला जो पूरा प्रोसेस रहिस हे भोजली बोए के, ओला मैं बता नहीं पाएन, थोड़ा सा लेट हो गए हूँ, ओकर लिए मैं दिल से क्षमा चाहत हूँ। लेकिन फिर भी आप मन ला पूरा प्रोसेस मैं आप मन ला एक बार फिर से बता देना चाहत हूँ कि भोजली जो है कैसे बोए जाथे। तो संगवारी हो, सबसे पहले देख सकत हा, आप मन ला दिखत होही, यहाँ पर देख सकत हा, ये सब जो है गेहूं के बीज हरे। अब ये लोग गेहूं के बीज ला जो है एक दिन पहली जो है का होथे, पानी में जो है डुबोए जाथे। बोए के एक दिन पहली पानी में ओला अच्छी तरह से डुबोए जाथे, ताकि वो अच्छी तरह से फूल जाए, ओकर से जो है अंकुरित हो सके नया पौधा। तो संगवारी हो, ओकर बाद जो ये जो दाना दाना दिखत होही छोटे छोटे भुरका भूरा कलर में, वो सब जो है खातू हरे। ये जो है गाय भैंस के जो है एकदम प्योर खातू रथे, ओला वो पूरा सूखा वाला है, ओला अच्छा से रिमंज विमंज के जो है ओला भुरका टाइप से बना दिए गए है। फिर ओकर बाद करथे का कि जो ये जो प्लेट दिखत हे, थारी वारी दिखत हे, सब चीज देख सकत हा, एमन में जो है सबसे पहले खातू वातू कर लेथे थोड़ा सा, फिर ओकर ऊपर फिर जो बीज हवे, जो गेहूं के बीज हवे, ओला जो है हल्दी पानी में अच्छा से जो है डुबो। गलती कर दी तो। अच्छे बताना रे। हाँ, तो संगवारी हो, मैं कहाँ मेर आए रहें, तो जो है थाली में जो है खातू वातू ला कर दिए जाथे। फिर ओकर बाद जो है गेहूं के बीज ला जो है हल्दी पानी में अच्छा से डुबो दिए जाथे, ताकि जो नया जो अंकुरित पौधा होथे, वह जो पीला कलर में हो सके। तो संगवारी, कुछ ऐसे ढंग के प्रोसेस होथे। अउ जब एमा हल्का हल्का छिड़कथे, ओकर बाद, मतलब जो हल्का हल्का जो ये जो गेहूं के बीज दिखत हे नी, वो सब चीज ले तोपे पर जो ओकर ऊपर में वो हल्का से जो है, खातू वातू हल्का से छिड़क देथे ऊपर में, ठीक है संगवारी। तो फिर ओकर बाद जो है रोज, हाँ, उस साथ ही साथ एक चीज अउ बताना भूल गए रहें, जब भोजली बोए जाथे, ओकर साथ ही साथ जो है भोजली गीत जो है गाए भी जाथे। तो संगवारी, वो सब चीज ला मैं आप मन ला दिखाए बर भुला गए हूँ, भुलाए गए नहीं हूँ, थोड़ा सा लेट हो गए हूँ, मैं नहीं रहेन घर में। तो अब ओकर बाद सब चीज ला बो डारिस, ओकर बाद आए हूँ तो मैं आप मन ला दिखा देत हूँ। अउ एला जो है रोज रोज जो है सुबह शाम जो है पानी से, हल्का हल्का पानी से छिड़के जाथे। अउ भोजली देवी के गीत ला गाए जाथे, अउ साथ ही साथ एकर पूजा पाठ भी रोज किए जाथे। अउ फिर ओला एकर जो कहना चाहिए, भोजली जो ठंडा होथे, वो ह रक्षाबंधन के ओकर बिहान दिन होथे, तब तक वो भोजली बहुत ऊपर हो जाथे, इतना ऊंचा हो जाथे। अउ मस्त मस्त भी यहाँ परी हवे, अउ परी ह जो है पूरा भोजली बोए में पूरा मदद करिस हे घर वालन के, त पूरा भूमिका अपन निभाइस हे परी ह जो है भोजली बोए में। देवी गंगा, जल्दी जल्दी बढ़िया हो भोजली भैया मुसियाए। आहो देवी गंगा, देवी गंगा, देवी गंगा, लहरा तुरंगा हो, लहरा तुरंगा, तुम्हारे गई है रई कोरी हो, देवी है रई कोरारी, हमारो हो जलौदारी, बैठे गंगा जोरारी, आहो देवी गंगा। हमारो जलियो दाई बैठे गंगा जोरारी, आहो देवी गंगा। तब तक के लिए जय जोहार, राम राम।